तव्हां ॾिसी रहिया आहियो पाकिस्तान जो सभ खां वधीक ॾिठो نیوز न्यूज़ चैनल نیوز न्यूज़ علیکم नाज़रीन हिन वक़्तु असां गड़ियासी में मौजूदु आहियूं ऐं असां सां गॾु आहिनि आबादगार बोर्ड اگوان अॻुवान ऐं सियासी समाजी अॻुवान जनब अर्सला ख़ान सिलोड़ो साहिब जिन अचो त साईं ॾियो हालु अहिवालु त हीअ जेका अॼुकल्ह जी महांगाई आहे जंहिं तमामु असांजे ग़रीब तबिके खे परेशान करे छॾियो आहे इन जी छा वजह सम्झो था साईं इन महांगाई जी वजह इहा आहे त असां वटि जेको आहे सो गुड गवर्नेंस न आहे बैड गवर्नेंस आहे सिंध हुकूमत असां वटि उहा उनजी अफसरशाही उहा कमु नथी करे मर्कज़ ते था उछलनि त उहे मर्कज़ जी महांगाई उन्हनि कई आहे सियासी मुफ़ादनि लाइ ऐं जेको आहे सूबा पंहिंजे सही नमूने सां जेकॾहिं कमु कनि महांगाई ते कंट्रोल कनि शयुनि जे माना रेट जेके आहिनि उहे ठाहिनि हालांकि हर डिपार्टमेंट मौजूदु आहे जेकी बि माना जेका असां वटि आहिनि मयरमेंट वारा आहिनि ऐं ए सी वेठा आहिनि मुख़्तियार कार वेठा आहिनि सभु आहिनि पर कमु नथा कनि उहो जंहिंजे करे आवाम पीढ़जे थो हिते जेके असांजा मुंतख नुमाइंदा आहिनि कारकर्दगी मां तव्हां केतिरो सेटिसफाए आहियो साईं उन्हनि जी बसि कारकर्दगी वेचारनि जी हाणे त इहो आहे त को ख़ुदा ख़ैरु करे कंहिंजो को मरे न त अॻु में अची पहुचनि था, था बाक़ी को को कमु कोन अथनि न को जेको आहे रोड रस्ते लाइ न तइलीम लाइ न को ॿियो को प्लान त कुझु बि कोन अथनि सिर्फ़ु उज़र कंदा वरतनि ऐं इहो हिक ॿिए जे लाइ परपुटु वठनि था हवा फुकींदा बाक़ी त हुननि खे ॿियो कोई बि माना मुंहिंजे ख़्याल में आवाम जी भलाई जो को कमु कोन्हे को हिते अव्हां जूं त जेके ॾिठियूं वयूं आहिनि सियासी वाबस्तगियूं उहे कुझु न कुझु महर साहिबान सां उहे कुझु हूंदियूं आहिनि अटैचमेंट तव्हांजी तव्हां उनखे कहिड़े हिसाब सां पसंदि कयो था जॾहिं त उनजे लाइ बि चयो वञे थो त हुन जी काई बि प्रोग्रेस कोन्हे चालीहनि सालनि खां हुन कयो त कुझु कोन्हे साईं महर साहिब जो माना मां वाक़ई हुन सां गॾु आहियां सियासी तौर ते पर हक़ीक़त इहा आहे त असांजे ज़िले में जेको तक आहे हुनजो महर साहिब उन में तरक़ियाती कम जॾहिं उहो काफ़लीग में हुयो या उनखां पोइ हाणे त एम एन ए आहे ख़ाली जेकी बजट मिलेसि थी थोरा थक उन जा कम थियनि था बाक़ी ॿी जेकी असां वटि पीपल्स पार्टीअ जी हुकूमत रही आहे उनजो को बि असांजे ज़िले में हिकिड़ो बि कमु नज़र तव्हांखे न ईंदो महर साहब जा थोरा थका जेके हिन वक़्तु उनखे बजट मिले थी उन जा कमु कुझु न कुझु थियनि था बाक़ी जेको आहे सो ॿी संगत जेकी हुकूमत आहे पीपल्स पार्टीअ जे सिंध पार्टी में तव्हां पाण साफ़ ई आहियो सॼो ॾींहुं घुमो फिरो था किथे बि तव्हां ॿुधायो त का उन्हनि जी हिकिड़ी स्कीम हलंदी हुजे महर साहिब थोरा था कम कराए थो जेके हुनजे वस में आहिनि तव्हां इंडिविजुअल तौर ते महर साहिब सां एस ए पर्सनल हुन सां गॾु आहियो काई सियासी पाटी में तव्हां बाज़ारता हिन वक़्त ताईं खां जॉइन न कई आहे मुख़्तलिफ़ हिते सियासी पार्टियूं वक़्तनि फ़ौक़नि खे ऑफर बि ॾींदियूं रहियूं आहिनि उन सां गॾोगॾु जेको आहे हिते समाजी तनज़ीमूं जीअं मिसाल अली काज़ी साहिबु आहियो या असांजो जेके कॉम्प्रेस तनज़ीमूं आहिनि उन्हनि बि तव्हांखे केतिरा ई दफ़ा ऑफर कयूं काई तव्हां तनज़ीम जॉइन नथा कयो हिनजी वजह आहे मसलो इहो आहे असांजो जेको मुंहिंजो जेको ज़ाती अहम आहे उहो थी सघे इंसान ज़ात जी ख़िदमत कयूं उनखां पोइ जेको हिते उन में सिर्फ़ु गंद आहे इल्ज़ामबाज़ी हिक ॿिए जे लाइ कीचड़ उछालणु बाक़ी को उन्हनि वटि प्रोग्रेस वारो को अहिड़ो को कमु न आहे सुठो को कमु न आहे जंहिंसां माण्हुनि जो को आवाम जो भलो थिए आबादगारनि जो प्लेटफॉर्म मां इनजे करे घणो माना उनखे इस्तेमालु कयो ऐं उन ते इनजे करे जमा बज़ार ते ख़ुदि बि आबादगारु आहियां ऐं उनखां अलावा तव्हांखे ख़बर आहे त आबादगारनि जा इलाही सारा मसइला आहिनि जेके माना हुकूमत उन्हनि ते कॾहिं बि गौर न कयो आहे कणिक ॾिसो तेरहें सौ में असांखो ख़रीद कयूं अॼु टेटीहें सौ रुपए में असां कटो बिज जो ख़रीद था कयूं डीएपी भाणा चारि हज़ार रुपया टे चारि ॾींहं पहिरियां हुयो अॼु पंजेतालीह सौ आहे छा फैक्ट्रीअ वारनि कीअं वधायो छो वधजी वियो एतिरो पंज सौ रुपया थधे थिए उन्हनि खां को पुछा करण वारो न आहे हे हिकिड़ो जेको आहे मज़लूम तबिको आहे जेको असां वटि आबादगारु आहे उनजे करे असां आबादगारनि जे लाइ आवाज़ु उथारियूं था बाक़ी हिन मुल्क़ में ॿुधण वारो त कोई कोन्हे को आ, कुछ टाइम पहिरियां मां रेगुलेटर अथारिटी जेको गोलोदड़ो रेगुलेटर अथारिटी आहे उन हवाले सां मूवमेंट हली हुई हलाई हुई ऐं उते कुझु मेगा करप्शन जे इंक्शाफ़ जो बि ॻाल्हियूं कयूं उन उहो केस किथे पए थो साईं ॾिसो न असांजो कमु आहे करप्शन थिए थी त उन निशानदेही कयूं ऐं इदारा वेठा एंटी करप्शन आहे नेब आहे एफ आई ए आहे इलाही केतिरा आहिनि हाणे उन्हनि जो कमु आहे त उहे असांखे बि घुराइनि बयानु कनि हिन वक़्तु ताईं उन्हनि असांखे कान कॉल कई आहे त तव्हां अचो त बयानु को वठण लाइ बाक़ी असांजे पाड़े में हिकिड़ी इहा वॾी करप्शन थी जेकी मां बिल्कुलु रिटियुनि में सभिनी इदारनि ॾे मां मोकिलियूं आहिनि उहो इविन वज़ीर आज़म ॾे बि मोकिलियूं आहिनि वज़ीर आला सिंध ॾे जेको मुंहिंजो फ़र्ज़ु हो मां उहो पूरो कयो बाक़ी हाणे उन ते जेको आहे सो तहरक़ त इदारा वठनि न बाक़ी मां कंहिं इंजीनियर या एसीअ जे अॻियां बंदूक खणी त न बीहंदुमि न कमु वठनि इदारा उहे जेके असांजे सरकार जा आहिनि पर मां सम्झा थो थिए ईअं थो त नेब खां किथे का शइ विसरी थी वञे असां जहिड़ो माण्हू जॾहिं उन्हनि खे नोटिफाए कराए थो त या आइडेंटिफाए कराए थो इहा शइ त यार ही करप्शन थी आहे त हू बि माना पंहिंजे माल वठी हिसाबतियूं करे ठही था वञनि बाक़ी थिए कुझु बि कोन थो त इन मां इहो ज़ाहिरु थियो त माना असांजे मुल्क में सिनसेयर न आहिनि न न न न कोई बि किन असांजे जेकॾहिं मुल्क में इदारा सिनसेयर हुजनि त असांजो मुल्क़ ॿियो कहिड़ो मुल्क थींदो हिते चारि मौसमूं आहिनि हिते कहिड़ी शइ आहे जेको फ्रूट में न ना आहे मेवो न आहे ना अनाज न आहे तेल नाहे गैस न ना आहे सभु शयूं असांजे मुल्क में आहिनि पर बदकिस्मती आहे जो असांजे मुल्क जो जेके हुकमरान आहिनि उहे जेके आहिनि करप्ट आहिनि उनजे करे असांजे मुल्क में जेको आहे तबदीली नथी अची सघे या तरक़ी न थी सघे बाक़ी सभु शइ आहे सीलू साहिबु उहा कुझु टाइम पहिरियां कुझु असांजो ॿ साल पहिरियां तकरीबनि हिकु दफ़ो इहो ज़िकिर कयो त हिते असां वटि असांजे ख़ासि करे तालके गड़ियासी में हिकिड़ी सियासी तब्दीली अचण वारी आहे कुझु नई शख़्सियतूं सियासत में पेर पाईंदियूं जेके चङनि भलनि खे यानी की आउट कंदियूं उहो अहिड़े क़िस्म जो को धमाको थियो त कोन्हे अञा ताईं साईं काॾो थींदो हिते माण्हू ॾिसो था गुलाम क़ौम थी विया आहिनि माण्हू ॾिसो न माण्हू पंहिंजे ज़ाती मुफ़ादनि जे करे इजतमाही माण्हुनि में सोच ई न आहे का ऐं माण्हुनि जो हिते जेको आहे सो इहो थी वियो आहे त जेको आहे मुंहिंजी पीर पुॼाए वारो कमु आहे हाणे जेके असां वटि टे चारि जेके बुत आहिनि उहे ई फिरनि था नए माण्हूअ खे को जेको शरीफ़ माण्हू नओ माण्हू ईंदो उनखे कोई बि वोट ॾियण लाइ तयारु न आहे उहो ई हिसाबु अलाह पाक फरमायो आहे त मां उन क़ौम जी हालति तेसीं ताईं नथो बदिलियां उहा क़ौम पंहिंजी हालति पाण नथी बदिलाए जॾहिं असां कंहिं नए माण्हूअ खे कंहिं सुठे माण्हूअ खे चूंडींदासीं त उहो अची कुझु कंदो असांजे अॿनि ॾाॾनि खां वठी इहे साॻिया ई साॻी थूम साॻिया बसरु साॻी मानी आहे ॿियो त कोई बि न इहेई साॻिया माण्हू फिरनि था कमारे खे छॾे महर ॾे था भॼूं महर खे छॾे दुरानीअ ॾे था भॼूं हिते इहो गोल फिरूं था बीठा कुझु टाइम पहिरियां जेको कमारियो ऐं फैमिली सियासी इताद कयो कमारिया पीपल्स पार्टी में अची विया त हुन सां हिकिड़ियूं उमेदूं ऐं पैदा थिया हुया त हाणे तालके घड़ी वियासी में रसाकशी वारो माहौल ख़तमु थींदो ऐं पर थियो त कुझु कोन ख़्याल में जेको कमु हुयो उहो कमारियुनि जे बाक़ी हाणे आवाम जो न थी उनजो वरी गॾिजी कमु कंदा बाक़ी त हिन वक़्तु को अहिड़ो कुझु बि नथो लॻे हाणे त इहो पाण में कंहिं महिल कावड़ियल आहिनि कंहिं महिल राज़ी आहिनि सम्झ में हिननि जो चकर नथो अचे अॻे जॾहिं बि आगाशराज खान माना मूवमेंट कंदो वेंदो विज़िट त माना कमारिया साहब हुननि सां गॾु ई गॾु हूंदा ख़ासि करे कॾहिं त ड्राइव बि उहेई कंदा गाॾी हाणे उहे नज़र ई नथा अचनि उन्हनि सां गॾु आगा सराज खान अकेलो थो पियो पंहिंजी मूवमेंट हलाए बसि असल में छा आहे त एम पी ए जी सीट आहे मज़बूत कैंडिडेट आहिनि असां वटि तालके घड़ी आसीन में आगास राज बि मज़बूत कैंडिडेट आहे कमारिया साहब बि मज़बूत कैंडिडेट आहिनि महर साहब सां मथे मुक़ाबले करण पीपल्स पार्टीअ मां कोई ना जो को अहिड़ो माण्हू न आहे जेको थी दिलि ॿधी करे माना इलेक्शन करे सो हिननि ॿिन्हिनि जो फ़ोकस आहे एमपीए ते जॾहिं हिकिड़ी शइ ते हिननि जो फ़ोकस आहे त में त ज़ाहिर ॻाल्हि आहे बाक़ी हाणे ॿियो इहो आहे मुफ़ाद पूरा जंहिंजे करे हिननि जो पाण में इहो टसल आहे बाक़ी त ॿियो आवाम जे लाइ या को, को हिननि जे लाइ त कोन्हनि जो कंहिंजो बि मथो या हया कोन थो फाटे त हिन वक़्तु जेको ॿिन्ही धुरनि जे तरफ़ां मुसलसल इहे बयानात बि त ईंदा रहनि था न असां में को इख़्तिलाफ़ु कोन्हे असां खीर खंडु लॻा पियाऊं पाण में ॾाढो प्यारु आहे जीअं अॻे हूंदो हुयो पर बाज़ारि प्यारु नज़र बि कोन थो अचे त ईअं आख़िर इहे खोखला बयान बि छो था ॾियनि بس इहे माना इहो सियासी बयान अथनि तव्हां था, सम्झी सघो था जेको सियासत सियासी बयान हूंदा आहिनि हिननि जा बि पंहिंजे लाइ इहे सियासी बयान आहिनि बाक़ी दिल्ली का हिननि जी हिक ॿिए लाइ मुहबत कान्हे का आगा साहब बि पहिरियां पाण बयानु ॾेई चुको आहे त माना ॿिलो खीरु पीओ तव्हांखे ख़बर हूंदी अहिड़ा अहिड़े क़िस्म जा बयान इहो ॾींदो आयो आहे वा, कमारियन साहबनि जे ख़िलाफ़ु ऐं कमारन साहबु वरी उहो चवनि ख़ामोशीअ खां कमु वठनि था आगासला वठन साहब लाइ का उन्हनि अहिड़ी का स्टेमेंट न ॾिनी आहे जेकी असां जी कयूं बाक़ी उहो हिक ॿिए जे लाइ इहो कंदा वरितनि था कमरे जा माण्हू आगा थो छिके आगा माण्हू कमाए थो छिके असां वेठो रंगीया रंग ॾिसूं था अच्छा असला खान अवां बि वॾे अरसे खां वॾी इन सियासी दावो पेश ते गहराईअ सां नज़र रखो था ऐं वॾी दनाईअ सां पंहिंजो कम बि कयो था त ही जेको कमारे ऐं दुरानी जो इतहादु थियो ऐं हिन वक़्तु जेके विछवटियूं आहिनि जेकॾहिं ही धार थी था वञनि त इन सां वधीक फ़ाइदो कहिड़ी खे जेकॾहिं कमारिया ऐं महर साहब वारा जॾहिं अॻु बि गॾु हुआ त असां वटि हिकिड़ी सियासी कॉम्पिटिशन हुई माण्हुनि जो क़दुरु हो जेके आगा साहिब सां माण्हू गॾु हूंदा हुआ उन्हनि जी बि इज़त हुई ऐं जेको आहे सो कमारे साहिब सां जॾहिं माण्हू हुआ उन्हनि जी बि हिकिड़ी इज़त हुई पंहिंजे माण्हुनि खे संभालींदा हुआ ऐं तव्हांखे ख़बर हूंदी जॾहिं दरिया समुंड में पवंदो आहे त पोइ त दरिया दरिया ई न रहंदो आहे हे जॾहिं ॿई पाण में मिलिया त वेचारा माण्हू जेके अहम वारा हुयो हितां जो तालके जो उहे वतनि पिया ईअं ई बसि ख़ाली घुमंदा हाणे हुननि जो न को हेॾां सॼे पासे ॾांहुं कमु थो थिए न खाॿे पासे ॾांहुं थो थिए आवाम परेशान आहे सियासतदाननि खे हिननि खे हिननि जा पंहिंजा ज़ाती तौर ते कमु थियनि था उहे पंहिंजा फ़ाइदा जेके बि हिननि जा पंहिंजा कमकारियूं आहिनि पोस्टिंगूं बदिलियूं है हो उहे कराइनि था बाक़ी आवाम वीचारो इहो वठे थो ॾुतड़ियो घुमंदो ही जे धुरियूं हाणे अॻिते हली कमारिया ऐं धुरानी फैमिलीज़ वाज़े तौर ते अलॻि थी वेंदा त उन खां पोइ सियासी फ़ाइदो केॾी दुरके हिननि जे मिलण जो

साहब इहे ॾिसो न हिन वक़्ति जेके माण्हू इहो था सम्झनि त असां आगा साहब सां गॾिजी वेंदासीं त कुझु फ़ाइदा पवंदा ऐं कमारियुनि साहबनि खे छॾींदासीं त फ़ाइदा पवंदा इहा हुननि जी भुल आहे ॾिसो न हिननि जे मथां बि हिकिड़ी क्यादत वेठी आहे जेकी पीपल्स पार्टीअ जी क्यादत आहे ऐं उहे इहे ॿई उन्हनि जेको अॻियां माना जेको आहे सो मजबूर आहिनि ऐं आख़िरी फ़ैसिलो क़्यादत जो ई थींदो जेकॾहिं सुभाणे खां हली पीपल्स पाटीअ जी एमपीअ जी टिकेट आगा साहब खे मिलंदी त कमारियो बि उनखे माना हिकिड़ो एक्सेप्ट कंदो सो इहा हिकिड़ी हिननि जी भुल आहे बाक़ी जेकॾहिं ईअं थिए थो त कमायो साहबु जेकॾहिं साॻी वञी महर साहब सां मिले पोइ जेको आहे सो हिते असां वटि माना इलाइक़े में कॉम्पिटीशन थींदी पोइ अपोज़िशन बि थींदी कुझु थींदो बाक़ी हाली त मूंखे अहिड़ी का शइ नथी नज़र अचे ज़िले शिकारपुर में सियासी हवाले सां बकुवतूं जेके पूरी डिस्ट्रिक ते पंहिंजो फ़ोकस कंदियूं हुजनि कहिड़ियूं आहिनि साहिबु ॾिसो न हिकिड़ो त हिन वक़्तु तव्हां तव्हां ॾिसो त गोसबग ख़ान महर आहे जेको सियासी तौर ते यको जेको पंजो दफ़ो इहे एम एन ए मुंहिंजे ख़्याल में छहो दफ़ो ताईं थींदो थो अचे उनजो हिकिड़ो पंहिंजो सियासी हिकिड़ी हैसियत आहे उनखां पोइ जेको आहे सो बाक़ी इहे जेके पीपल्स पार्टी वारा जेके बि दोस्त असांजे ज़िले में आहिनि इहे ये सभु वीचारा पाण में विढ़ियल आहिनि सभई इहे जेको आहे सो हिकु ॿिए जे लाइ कतईनि माना खेरख़्वा नाहिनि हिननि खे अंदर में वॾा माना हिकिड़ा जेको आहे बंबण ॿरनि था हिकु ॿिए जे लाइ सो इहे त जॾहिं पाण में ई जेके उमेदवार आहिनि इहे नथा ठहनि त आवाम जो इहो कहिड़ो भलो कंदा हाणे बि तव्हां ॾिसंदा हूंदव असांजो तालके में हिते जहिड़ो लॻो पियो आहे महर कमर पंहिंजो इनजो त इन जो दुरानीअ जो माण्हू पंहिंजा हिक ॿिए जा हटाइनि था शिकारपुर तव्हां वेंदव त हुते भयन साहबनि जो शेख साहिबनि जो हिननि जो जहिड़ो हले थो सो हिननि जो पाण में इहो अटकाव हले थो बाक़ी ॿियो त हिते असां वटि कुझु बि न आहे न वरी अहिड़ी मूंखे काई बि अहिड़ी सियासत या सियासतदान जेको वॾो तव्हां पुछो था त मूंखे त हिन वक़्तु नज़र नथो अचे साईं इहो ॿुधायो त हीउ जेको हिन वक़्तु पीपल्स पाटी जूं जे। मुख़्तलिफ़ जेके इवेंट्स या प्रोग्राम या तकरीबूं या शालगिराहूं मल्हायूं वेंदियूं आहिनि त उहे अक्सर असां ॾिठो वेंदो आहे त इम्तियाज़ शिक साहिबु अलॻि कंदो आहे हेॾो कोट दुरानी ते अलॻि थींदियूं आहिनि भयो हाउस ते अलॻि थींदियूं आहिनि पर कमारियो हाउस ते कॾहिं बि तकरीब माना न थींदी आहे उहो कमारियो साहिबु पाण त ख़ुदि सभिनी तकरीबनि में शिरकत कंदो पर पाण तकरीब न कंदा आहिनि इनजी छा वजह शिकारपुर <laughs> हेडक्वाटर वञे खफ़ो थींदो कुर्सियूं लॻाइण शामयाना घुराइण इहो बि त खफ़ो आहे न माण्हुनि जे लाइ तंहिंजे करे पोइ हुनजी ॻाल्हि वांगुरु अटा बाट तेॾा पिछे ॾेख अच्छा सर ये बुदाय तोशल एक्टिवस्ट आवी वही माना रेस्पेक्ट भी आ सम में कोई सोशल ग्राउंड अगर पॉलिटिक्स में एरो इंटरेस्ट घट आया तो, तो ए, सोशल का तंजीम ठाए सकोता कोई बिरादरी जो फॉर्म फॉरम ठाए सकोता था अजक हर बिरादरी जो फॉरम भी आव इन तरफ कई पेशेरफ्त न यार ॻाल्हि इहा आहे बिरादरीनि ते मां न कंदो आहियां यकीन छो जो असां जेके बि सिंध में रहूं था न सभई असां पाण में ॿाहिरि रहूं असां वटि बलोच हुजे पठाण हुजे जेको बि ॿियूं को, को कास्टूं असां वटि आहिनि मां उन्हनि में कोई फ़र्कु न कंदो आहियां सभु क़ौम में, में बुरा माण्हू बि हूंदा आहिनि सुठा माण्हू बि हूंदा आहिनि बाक़ी रही ॻाल्हि त माना को अहिड़ो प्लेटफॉर्म हो जेको उन जे लाइ असां जेके बि पाण में पंज अठ दोस्त आहियूं हितां जा तालके जा असांखो जेको थींदो आहे किथे के ॿ ॿाहिरि पाण में था पवनि उन में वेंदा आहियूं जां जेकॾहिं को अहिड़ो को अवामी को किथे बि को अहिड़ो मसिलो जेको असांखां थी सघंदो आहे असां कोशिशि कंदा आहियूं त असां उनखे कयूं बाक़ी को अहिड़ो प्लेटफॉर्म असां वटि को अहिड़ो को आहे कोन बाक़ी इहे हिते जेके माण्हू तकरीबनि जेके आहिनि असां वटि लोकली जेके आहिनि उहे सियासतदाननि जे, जे अॻियां माना मजबूर गिरवी ईअं सम्झो उन्हनि जे अॻियां मुताज थी विया आहिनि कोई अहिड़ा माण्हू न आहिनि जेके भउ खां ख़ौफ़ खां ॿाहिरि निकिरी करे को पाण में अहिड़ो को माना सिस्टम ठाहिनि जिन सां हिक ॿिए जी भलाई करे सघनि हाणे माण्हुनि खे इहो ई ज़हन में थी पियो आहे त इन्हनि ई सियासतदाननि सां गॾु हूंदासीं कम बि थींदा को ॿियो को पंहिंजो फ़ाइदा मिलंदा अदरवाईज़ न मिलंदा त माण्हुनि जी सोच अहिड़ी थी वई आहे जेको आहे

साईं ॾिसो न मां जेको मुंहिंजो हाल आहे मां हिन वक़्तु बि जेको आहे सो मुंहिंजो कमु आहे हिकिड़ो आवाज़ु उथारणु आला ऐवाननि ताईं या जेके असां वटि कर्ता धर्ता आहिनि जेके माना एम एन ए थी वियो एम पी ए थी वियो उहो मां जेको थिए थो त मां कयां थो उनखां वधीक ॿियो मां छा थो करे सघां साहबु काई बि करप्शन थिए थी उहा आइडेंटिफाइ कयूं था, था। उन्हनि जे लाइ दरख़्वास्तूं कयूं था का नाजाइज़ी थिए थी उन लाइ एतिजाज कयूं था आबादगारनि जे मसलनि लाइ तव्हांखे ख़बर हूंदी पंजनि अठनि सालनि खां वठी रोडनि ते इहे रस्तनि ते एतिजाज पे कयूं था जेको असांजे वस में आहे बाक़ी असांजे का शइ हथ में त न आहे त को असां उहो फ़ैसिलो करे ऐं उन ते इम्प्लीमेंट करायूं उहो अमल करायूं उहो असां वटि आहे कोन जो माना असां उहो कराए सघूं सर त उहो प्रेशर ग्रुप तौर ते बि त मुख़्तलिफ़ ग्रुप्स ठहंदा आहिनि ऐं शहर लेवल ते अॻे शहरी इताद हुया हिन वक़्तु बि सोशल इताद मौजूदु आहिनि लाड़काणो आवामी इताद दा, आहे दादू अवामी इतादु दा, आहे अहिड़े तरीक़े सां मुख़्तलिफ़ माना जेको फोरम आहिनि अवां बि त तौर ते कोशिशि करण इनफ़रादी एफट्स त ठीकु पर इहे सोच वारा माण्हू पाण सां मिलाए अॻिते वधीक रोल किरदारु अदा करे सघो न त उनजे लाइ बिल्कुलु असांजी बाक़ी रहियो सवालु तव्हांखे ख़बर आहे त जेके शहरी इतिहाज़ ठहनि था उहे बि इन्हनि ई सियासतदाननि वॾनि अंडर में हिकिड़ा था जेसि ताईं उहे उन्हनि खे माना पंहिंजे मुफ़ाद लाइ इस्तेमालु कंदा त ठीकु आहे जेकॾहिं उन्हनि खे स्टॉप कंदा त उहे स्टॉप थी वेंदा तव्हां भले सॼे असांजे ज़िले में घुमो मूंखे तव्हां छॾे ॾियो ॿिए हंधि बि त सोशल जेके तनज़ीमूं आहिनि उहे आहिनि पर उन्हनि जो बि को तव्हांखे वाज़े रोल त को नज़र नथो अचे बाक़ी पाण जेकी बि पाण खां थिए थो सा उहा कोशिशि कयूं था अॻिते हली को अहिड़े क़िस्म को जो, जो को या कोई जेकॾहिं जे सुठा माण्हू जेके आहिनि फर्द उहे कोई बि अस असां निकिरी अचनि था त असां उन्हनि सां गॾु त छा पर असां उन्हनि जे पोयां हली बि कमु कंदासीं असां चऊं था त माना माण्हुनि जे लाइ जेकी बि इंसान खे अलाह सां ई हयाती ॾिनी आहे अवाम जी ख़िदमत कजे को अहिड़ो कमु करे वञिजे जंहिं माना पोयां असांजो हिकिड़ो नालो असांजो हिकिड़ो ज़ात असांखे को सुञाणे ऐं उहो असांजे लाइ सुठो चवे त धार ई माण्हू चङो हुयो इनजे लाइ जेकी असांजो बस आहे असां कोशिशि कयूं था, कोशिश था। आख़िर में साईं जेको आहे ज़िले शिकारपुर जे आवाम खे ॾियणु चाहियो हिन धलधल मां निकिरण लाइ आख़िर आवाम करे छा साॻनि माण्हुनि खे अगरि मुंतखब न करे त छा करे मां इहो चवंदुमि त आज़माए आज़माइबो आहे तव्हांखे ख़बर आहे आवाम जे लाइ इहो आहे त जेकी बि हाणे बि जेको ॾुख सुख बदहालीअ बेरोज़गारीअ में गुज़ारो कनि था उहो ई पंहिंजी महिनत कनि पंहिंजे जेकॾहिं असांजा के आबादगार दोस्त आहिनि पंहिंजे ज़मीननि ते टाइम ॾियनि ध्यानु ॾियनि उन्हनि ते उन्हनि जे लाइ कोशिशि कनि फ़सलनि ते पंहिंजनि ते टाइम ॾियनि पंहिंजे कारोबारनि खे ॾियनि बाक़ी जेकॾहिं हू इहा उमेदु रखनि था त असांखे सियासतदान खे इलेक्शन खटाए ऐं उन मां को फ़ाइदो त मूंखे हिननि माण्हुनि मां कंहिंखे बि फ़ाइदो न पवंदो भले ही इलेक्शन खटे वञनि कंहिं माण्हूअ खे हिकिड़े खे नौकिरी ॾींद सॼी सत पीढ़ियुनि खे उन्हनि जो पंहिंजो गुलाम सम्झंदा त असां फिलाणे जे पुट खे नौकिरी ॾिनी हुअसि असां फिलाणे जे पुट खे नौकिरी ॾींदीसीं सत पीढ़ियूं इहे उन जूं ग़ुलामी में गुज़ारींदा मुंहिंजे ख़्याल में बहितरु इहो आहे त जेके जेकी अलाह साईं पंहिंजो सोर्स ॾिनो आहे माण्हुनि खे कमाईअ जो उन ताईं महदूदु रखनि हरू हिननि जे कॾहिं वञणो हिननि जे में को फ़ाइदो कोन्हे को सचाई न्यूज़ खे तव्हां कहिड़ी नज़र सां ॾिसो था मुख़्तलिफ़ फॉरमनि ते मज़लूमनि जो आवाज़ बि पहुचाईंदी रहे थी ख़बरुनि ते बि मुख़्तलिफ़ क़िस्मनि जो, जो जेको आहे उहो फ़ोकस कंदी रहे थी अवां सचाई न्यूज़ खे कहिड़ी नज़र सां सचाई न्यूज़ तव्हांजी बहितरीनु हिकिड़ो जेको आहे कमु करे थी ऐं वक़्त जेके बि असां वटि मसइला आहिनि ज़ाती मोस मसइला आहिनि सोशली आहिनि मॉरली आहिनि जेके बि मसइला असां वटि थियनि था उन्हनि खे तव्हां माशाला ज़बरदस्त नमूने सां उन्हनि खे आवाम जे अॻो वाक़ो कयो था उन्हनि जे लाइ तव्हां जुस्तजू कयो था इहा हिकिड़ी तव्हांजी साराह जोगो अमल आहे ऐं बहितरीनु अमल आहे मां तव्हांखे दुआ कंदुसि त तव्हां ईअं ई पंहिंजे कम खे सारी जारी रखो जीअं मां अकेले सिर बि महिनत कयां थो सो सचाई बि ईअं ई असां वांगुरु अकेले सिर महिनत करे थी पोइ जिते पहुतासीं आप हमारी खबरें किसी भी वक्त YouTube, Twitter और Facebook पेज पर सच्चाई न्यूज़ स्पेल है S A C H A R स्पेस N E W S) लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं